मोर दार पिसा गे संगवारी हो, ये दे। अब चल एला मिला लेथन। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत है आप सब मन के मोर यूट्यूब चैनल नमिता सीजी ब्लॉग में। मैं बढ़िया हूँ, आशा करत हूँ आप मन भी बढ़िया होहू, स्वस्थ होहू, मस्त हो संगवारी हो। कल के वीडियो में बताए रहे हों ना, मोला सुबह जल्दी उठना है करके, त देखो संगवारी हो, आज 4:30 बजे उठे हन हमन ह, देख सकत हो आप मन। अब मोला काम करना है, दाल धोना है, ओकर बाद ओला हाथ में पीसहूँ मैं ह, मशीन में त हमन पिसवान नहीं संगवारी हो, काबर ओकर स्वाद ह थोड़ा अलग रथे, अच्छा नहीं लगे हमन ला, त हमन ह हाथे पीसथन जब भी बरी वरी बनाना रथे त। जैसे चटनी वटनी पीसबे ना, तेला हाथ में पीसबे त अच्छा लगथे ओकर स्वाद ह, अउ उही ल मिक्सी में पीसबे त ओकर स्वाद थोड़ा चेंज लगथे ना, वैसी टाइप के हरे संगवारी हो। अपन अपन वैसे पसंद हरे, हमन ला वैसे पसंद आथे त हम ह हाथ ही में पीस लेथन। त चलो अब हमन ह दार धोए जाबो। अब बहुत झन आदमी मशीने में पिसवाथे, हाथ में नहीं पिसय, समझे? चल तब पीस। मोला तो हाथ में पिसवाथस, स्वाद भी देखथस, सब मेहनत कतना लगथे ओला पता है तोला? तोला पीसना नहीं रहाय। चला दार धोबो। कल के पोंगा काटे हन, छीले हन, ओला ना कूच के दबा के रखे हन संगवारी हो, ये देखव रात भर। ताकि ओकर पानी जतना हवे ना, वो सब बाहर निकल जाही करके दबाए हव। अउ दार ल भी ला ले हव मैं धोए बर ओती। ये दे। हमर देवर घर बहुत सारा मुर्गी रखे हवे, तेहा ना सुबह ढिलाही तहन पूरा नरियाए के चालू हो जाही संगवारी हो। वीडियो बनाथव त मैं बहुत परेशान हो जाथव, ओकरे मन के आवाज़ ह ज़्यादा रथे, मोर आवाज़ दब जथे। अउ ऐसे भी अभी भी अंदर में हे अउ नरियाए के चालू हो गए हवे, सुबह होते ही चालू हो जाही ओकर माइक ह। त चल संगवारी हो, मैं अब दार ल धो लेथव। दार ला धो के ला डरेंव संगवारी हो, ये दे। अब एला मेहा पीस लेथों। त चल, एला पीसूं मैं। मोर दार पिसा गे संगवारी हो, ये दे। अब चल, एला मिला लेथन। अब दार भी पिसा गे संगवारी हो, अउ सब ला मिक्स भी कर ले, ये दे। अब बरी बनाना बस बाकी हे, त चल अब वहू ल बना लेथन। ये सब बरी बनाए बर हमर दादी सिखोए हे हमन ला। जब हमन छोटे-छोटे रहेन, हमर शादी नहीं हो रहिस ना, त हमर दादी मन बरी बनाए घर में, त हमन ला कहाय, "बरी बनाए लागो, सीखे रहू त तुंहर काम आही बेटी हो, जाहू तिहां," अइसे के। त हमन काय कहन ओमन ला, "हमन काबर सीखे रहिबो, तुमन बना के नहीं भेजहू," अइसे के, "हमन काबर बनाबो," अइसे के कहन हमन ह। त हमर दादी ह बताए, जे अपन अपन घर में अपन बनाथे बेटी, मैं एक आध बेर कभी कभार बना के भेज दूँ, बाकी ला तो तुहीच मन ला करे लागही ना, त सीखे रहू त काम आही, बनाओ चलो, जइसने बनाथे, अइसे के हमर दादी सिखोए हे हमन ला। आज मस्त धूप करे हे संगवारी हो, शाम के पानी गिरत रहिस त धूप नहीं करही कहत रहेन, लेकिन करे हे बढ़िया से। अब अइसने सब्बो बरी ल बना लेथों संगवारी हो, त बने रहा मोर वीडियो में। हमर छत्तीसगढ़ में पोंगा बरी कथे, लेकिन छत्तीसगढ़ी में अउ अलग से नाम कथे संगवारी हो, ओ का हरे कमेंट में मोला बताहू। हमर बुआ हमर गांव के पासे में हवे, तेला बुलाए रहेंव मेहा, बरी बनाए लागबे दीदी मोर सन आबे कहिके। त हव कहिके बोले रिहिस हवे, त ओकर बहू ह डिलीवरी बर गे हवे, हॉस्पिटल में हवे, तेकर नाम से ना हमर दीदी नहीं आ पाइस हे, एक दो दिन रुक तहन बना लाग दूँ बेटी के किहिस मोला। त मौसम साफ हवे, चल मैं बना लेथों धीरे से कहिके मेहा बनात हूँ बरी ला। हमर चाची मन ह इसने पिछले टाइम मौसम बढ़िया खुले हे कहिके काटे रिहिस पोंगा ला बनाबो कहिके, तहन सुबह कना इसने बदली आ गे त ओकर बरी खराब हो गे रिहिस बिचारी के। अइसनेच तो होथे, लेकिन आज बढ़िया हे मौसम ह, मस्त खिले हे, हमर बरी सूख जाही संगवारी हो, नहीं लगे। बन गे मोर सब बरी संगवारी हो, ये देखा। बरी तो बन गे संगवारी हो, लेकिन एकर खाने वाला भी आगे हवे बंदर, ओला देखे लागही हमन ला। अउ कल बता रहे हों ना, बंदर आए रहिस हे कहिके, ते हमर रखिया फरे रहिस हवे, मतलब 2 किलो साइज हो गे रहिस हवे, तेला बंदर खा दे हे संगवारी हो थोड़ा से, लेकिन वो खराब होही, बचे नहीं। अब्बड़ टाइम हो गे, आज खाना वाना बने नहीं है। चल त अब मैं ह खाना बनाहूँ, नीचे जाबो। दार पीसत रहेंव सुबह, त मोर बेटा ह बोले हे कि दार रखबे मम्मी, कनी बड़ा बनाबे मोर बर कहिके, त उही में के थोड़ा से रखे हूँ संगवारी हो, ये दे। त चल एला मैं ह बड़ा बना लेथों, तेल गरम हो गे हे। ये दे बड़ा ल बनात हूँ संगवारी हो, ये दे निकाले हूँ। 6 बज गे संगवारी हो, अब मैं दिया जला लेथों। त आज के वीडियो में बस अतने बस संगवारी हो। मोर वीडियो लाइक करहू, चैनल ला सब्सक्राइब करहू अउ वीडियो कैसे लगिस तेला कमेंट बॉक्स में जरूर बताहू अउ अपन अनमोल राय दुहू। त मिलथन अगले वीडियो में।